हर हर महादेव। मैया पार्वती भवानी की जय, शक्ति जगदम्बा की। सबसे पहले शिव गुरु के चरणों में लाखों लाखों प्रणाम करती हूँ। माँ पार्वती के चरणों में लाखों लाखों प्रणाम करती हूँ। गणेश भगवान कृतिका जी के चरणों में लाखों लाखों प्रणाम करती हूँ। ये यूट्यूब चैनल पे जितना गुरु भाई शीश बहन बैठी है उसी के चरणों में लाखों लाखों प्रणाम करती हूँ। हे शिव गुरु मेरा प्रणाम स्वीकार करिए, हे महादेव मेरा प्रणाम स्वीकार। आइए दोस्तों, आइए एक चर्चा करते हैं। एगो पंडित जी रहला, पंडित जी रहला तो पंडित जी शिव के शिष्य बन रहला। तो पंडित जी ऐसा शिव के शिष्य रहलन कि वो कभी झूठ ना बोलस। पंडित जी कहियो झूठ ना बोलस। तो का कैलन पंडित जी कि पंडित जी के नियम रहे कि 4 बजे भोर में उठस आ जास बगीचा में आ फूल तुरस, बेलपत्री तुरस, भांग तुरस, तुलसी जी के पाता तुरस, सब कुछ तुर के ले आवस। शंकर भगवान के पूजा करस, ठाकुर जी के पूजा करस, सब देवी देवता के उ पंडित जी पूजा करस। यही करते करते उ पंडित जी पूजा पाठ कर लेस। तो फिर जास जंगल में, आ जंगल में जाके आ पंडित जी अपन गुरु के ध्यान में लाग जास, लेकिन कभी झूठ ना बोलस उ पंडित जी। एक दिन के बात ह कि गुरु जी के ध्यान में रहलन पंडित जी, आ बीच जंगल में जाके बैठा रहलन। जंगल में जाके पंडित जी ध्यान ध के गुरु जी के बैठा रहलन। तब तक ले वही रास्ता से गौ माता भाग के जात रही आ कसाई चहटत रहे। कसाई जब चलल काटे गौ माता के, तो गौ माता भाग के वही रास्ता से जात रही। पीछे से कसाई रगड़त रहे आ गौ माता भागत रहे। तब तक ले पंडित जी के ध्यान खुल गए। जब ध्यान खुल गए तो पंडित जी देखत रहा कि गौ माता भागत रही आ कसाई चहटत। तो कहनी पंडित जी कि हम तो झूठ बोले के कसम खैले बानी, आ गौ माता भागत रही आ कसाई चहटत। जब गौ माता भाग गईनी तो कसाई जाके ठाड़ा भइलन। तो कहलन कि पंडित जी ये रास्ता से गौ माता के देखला भाग। तो कहलन पंडित जी कि हम तो झूठ बोले के कसम खैले बानी, साँच बोले के हम प्रण लेले बानी, कैसे हम साँच बोली, झूठ बोली। तो पंडित जी झूठ ना बोलन आ अपन हाथ उठा देलन कि यही रास्ता से गौ माता गईली है। कुछ बोलन ना, लेकिन इशारा पंडित जी कर दिलन। जब इशारा पंडित जी कर दिलन तो कसाई गइल आ जाके पकड़ लेलक गौ माता के, आ पकड़ के आ ले आयल। आ ले आके का कैलक कि गौ माता के काट देलक जब, तब जाके वो लोग के पूनम जन्म भइल। तो जन्म भइल तो कसाई जो रहलन उ मानुष के तन भइल आ गौ माता रही उनको मानुषे के तन भइल। आ पंडित जी जो रहलन उहो पंडित जी के फिर मरलन। तो फिर पंडित जी के जन्म भइल। तो एक दिन के बात कह कि जौन गौ माता रही उ राजा के घर में जन्म लेली, आ जौन कसाई रहलन उहो रजे के घर में जन्म लेली। तो दोनों जना के गुरु जी के संजोग, दोनों जना के सियान भइल लो, शादी के डेट फिक्स भइल। जब डेट फिक्स भइल तो दोनों जना के शादी हो गई। शादी हो गई जब तो आए ने पंडित जी, वही गांव में पंडियो जी के जन्म भइल। तो पंडियो जी फिर सियान हो गईनी, आ सियान भइला के बाद में अपन पंडिताई करे लगनी। आ वहू जन्म में प्रण ले रही कि झूठ ना बोले, मैं एहू जन्म में प्रण ले रही पंडित जी की झूठ ना बोले। जब शादी हो गए वो राजा के लड़की की या राजा के लड़का की, तो जब राजा के लड़का सुहाग रात में सुता रहे पलंग पर, आ उ राजा के लड़की ठाड़ा रही, तो तेलवार टांग रहे उनका सिरहाने। तो कहली राजा के लड़की कि तेलवार इतना सुंदर बा, तो एकर धार कितना सुंदर हुई, एकर कवर इतना सुंदर बा, तो एकर धार कितना सुंदर हुई। अब चलली उतार के देखे
राजा के लड़की। तब तक ले राजा के उनकरा पति के गर्दन पर गिर गए आ गिर के उनकर गर्दन दू आधा हो गए। अब तो उ लगली रोए, राजा के लड़की रानी रोए लगली आ कहली कि अब हम इल्जाम केकरा पर लगाई। तो उनकरा याद पड़ल कि 4 बजे भोर में पंडित जी डेली फूल लोढ़े आवेलन। जा तनी इलाज के घिसिया के ले जातानी आ तुलसी जी के पेड़ तो धो देहम आ वही पंडित के कहेम कि ये पंडित हमरा पति के मार देलहन। का भइल कि ले जाके रख देली आ रखला के बाद में जब 4 बजल तो पंडित जी अइलन फूल तुरे। अइलन जैसे पंडित जी तले रानी रोए लगली, अरे चिल्ला चिल्ला कि पंडित जी हमरा पति के मार देलन, पंडित जी हमरा पति के मार देलन। अब गांव के लोग जुट गए, राजा साहेब आ गइलन, सब कोई आ गए। अब पंडित जी के बंधक बना ले लखलो। जब पंडित जी के बंधक बना ले लखलो आ ले जाके कारागृह अथी में टांग देलक। टांगला के बाद में जब राजा के बाप रहलन, राजा के लड़किया के बाप रहलन, तो कहलन कि जावना हाथे हमरा बेटा के पंडित कटले बा वही हाथ एकर काट दिया जाए। आ पंडित जी कितनो सफाई देस तो कोई ना सुने, पंडित जी के बात कोई ना सुने। तो कहलन राजा साहेब कि जावना हाथे हमरा बेटा के पंडित कटले बा वही हाथ एकर काट दिए। बस दहिना हाथ ओकर पंडित जी के काट देलक। काटला के बाद में दहिना हाथ काट देलक लो, काट के छोड़ देलक। पंडित जी का कइलन कि गइलन अपना गुरु का लगे। गुरु का लगे गइलन तो कहलन कि हे गुरु, हम तो ना अगला जन्म में झूठ बोले बानी आ ना यह जन्म में झूठ बोलल बानी, तब फिर ही हमार पाप लागल कैसे, हमार हाथ कटल कैसे। उनकर गुरु कहलन पंडित जी के कि देखा पंडित, तू पूर्व जन्म में भी कसम खैले रहल कि हम झूठ ना बोले आ एहू जन्म में भी कसम खैले रहल कि हम झूठ ना बोले। लेकिन जब तू शंकर भगवान के तप करत रहल, साधना आराधना करत रहल, वही टाइम में कसाई गाय काटे जात रहे आ उ गाय वजह से भाग के रस्सी खोल के भाग के आ वही रास्ता से गई। आ कसाई पूछल कि ये पंडित, ये रास्ता से गौ माता गईली है, तू बोलला त ना लेकिन इशारा कैल, तू इशारा कैल, तो जवना हाथे तू इशारा कैले बार वही हाथ तार कटल बा। आ उ पंडित से कहलन गुरुजी कि जवना हाथे तू इशारा कैले बार उहे हाथ कटल बा। आ उ जौन गौ माता रही उ आज रानी ओकर पत्नी है आ जौन उ कसाई रगेदत रहे उ ओकर पति है। तो वो जन्म में गौ माता के कटलक आ ये जन्म में उ पति बन के आ उनकरा जिंदगी में गौ माता के जिंदगी में आए। तो वही से जन्म में पत्नी बन रही है तो उ तलवार से काट देली। आ इल्जाम लागल है ताहरा पर ऐसे कि तू हाथ से गौ माता के बतौले रहल, तू छपल ना। तो जवना हाथ से गौ माता के बतौल उहे हाथ तार कटल बा। तो ई विधि के विधान है। के कौना जन्म में का कइले बा कोई ना जानेला। प्रेम से बोली हर हर महादेव।